अमृत की पावन धारा, तू देती हर कष्ट हमारा। शिव का काज सदा सुखदाई, शिव के बिना है कौन सहाय। हर हर शंभू तो बोलो, हर हर शंभू, हर हर शंभू तो बोलो, हर हर शंभू। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्, उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। शिव की निस दिन की जो भक्ति, देंगे शिव हर भय से मुक्ति। माथे धरो शिव नाम की धूली, टूट जाएगा यम। বাবা লাইন ধরে দেখ। মা যেতে পারবো, তুমি যেতে পারবে না। এই জলগুলো আবার বেরিয়ে মনে হয় আবার উপরে উঠে না। আমি টুঙ্কুদি বাসে করে আসছি, বাসে করে আসতে আসছি ওর ফোনে ওগুলো ডিলিট করো না। তাকাও। কোথায় সব রাখা হয়ে যাবে, তারপরে তুলবি। তুই বাজাবি?